जाथन चुकना निपोरी। यहू बहन लगे ना? तो अभी आप मन ला मैं निशा बहन से मिलवात हूँ। निशा वर्मा, निशा वर्मा ब्लॉग चैनल भी ओकर। निशा बहन, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी मन ला राम राम। जय जोहार। और बताओ, कैसे लगत हे? यहाँ के अच्छा लगत हे, काबर कि साल में एक बार सब झन से एक साथ मिले के मौका मिलथे। और वैसे तो मिले नहीं, काबर कि अगर मीटअप वगैरह में भी जाथन चुकना निपोरी, तो जैसे कि मीटअप वीटअप में जाथन ना, तो हमन खुद बिजी हो जाथन पब्लिक के साथ में, तो एक दूसरा से नहीं मिल पान। तो ये एक ऐसे मीटअप हे हमर मन के, जेमा हमन एक दूसरा से मिल पाथन, तो अच्छा लगत हे यहाँ। और भूख लागत हे बहन? हाँ, भूख लागत हे। और कुकरी साग चुरे हे कि बतावा, तब ज्यादा भूख लागत। देखथन अब कब दिही, तो पता नहीं कब दिही। पिछले साल तो बहन एकदम रात हो गई से फोन के टार्च जला जला के खाए रहे। ये साल कोशिश करबो जल्दी खाए के। काहे, सबसे बातचीत करे में ही टाइम निकल जाथे, अउ बात खत्मे नहीं होए, ओकर सेती लेट हो गे रिहिसे, बट ए साल जल्दी करथन। जल्दी करथन। ठीक, जय जोहार बहन। आवा आप मन ला मैं अंजू बहन से मिलवात हूँ। अंजू यादव, अंजू यादव, जय जोहार बहन। जय जोहार भैया। यहू बहन लगे ना? त एकदम मजा आथे। अभी सब एक्ट करने वाला रहिस, लेकिन सब उठ के चोरो बोरो हो गए। अब खाना वाना खाबो भैया, भूख लागत हे। बहन ला भूख लागत हे, ओकरे में कम बात करिस हे दोस्तों।